बहुत बड़ एगो खबर निकलल के अभी पता चलल हमनी के कि मगहिया जवन के दोनों जना के बेल हो गइल बा। अभी जितना लोग खेसारी के टीम बा सब लोग खुशी मनावता कि मगहिया जवन के बेल ना हुई और जितना भी उल्टा सीधा पोस्ट करता लोग तो ये सब सपना लोग के सपने रह जाई। जितना लोग सोचला वो सब पूरा ना भइल। हमेशा देखा कह देता नहीं कि हमेशा सच्चाई के जीत होला और भगवान उनके साथ देवेला जे हमेशा अच्छा इंसान बा। और बहुत लोग कोशिश कैले कि उनका के फंसा दिया जाए, फंसावे के बहुत ज़्यादा साजिश रहे लेकिन वो फंस ना पइले और मगहिया जवान जेल से बाहर आ गए। बहुत खुशी के बात बा। और फिर से रेलाई चालू होखे वाला बा। सब चुतियन के बहुत ज़्यादा डर रहे ये लोग के कि हमनी के रेलाई से बच गई नहीं जा मगहिया जवान जेल में चल गए ना तो तार लोग के बाप फिर से आ गए बड़े बहरी जेल से। ठीक बा। और खेसारी लाल ने 10 लाख रुपये लगाकर मगहिया जवान को जेल में करवाया। तो क्या फिर मेरा भाई बाहर आ गया, 10 लाख रुपये पानी में चल गए तहार हैं। बस बड़ी शांत हुई ना हैं। कोनो औकात तहार नहीं थे। इस चुतिया को मैं बता देना चाहता हूँ, तेरा औकात बस वही है जो तेरी हाथ पर टैटू मतलब जो भी हो वही बस, और तेरा औकात कुछ नहीं है। बस वह औकात बता के पैसा बा फेंक देनी है तो चल गई पानी में। जौन होके करे तो हो गई। जहाँ जनता के प्यार रही नु तो कोनो जना के ताकत ना रख पाई।